मुंहिंजो नालो आहे विवेक लधानी। मैं सिंधी कविता थो चवां। हिकिड़ी हुई वारी जनांग जी हुई नानी, जनांग जी हुई नानी। सॾे दर जी हुई दादी, सॾे दर जी हुई दादी। सकुते जी हुई काकी, सकुते जी हुई काकी। अचीते जी हुई चाची, अचीते जी हुई चाची। सभोरे जी हुई भेण, सभोरे जी हुई भेण। असांजी हुई सेर, असांजी हुई सेर। पोपट जी हुई पोपटी, पोपट जी हुई पोपटी। जमाकोड़े जी मासी, जमाकोड़े जी मासी। हुई सेरनि जी ससु, किथे हले न कंहिंजो बस, किथे हले न कंहिंजो बस। हिकिड़ी रानी